विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मविद्महे वसिष्ठाय नमो नमः संसारमलाभं सुरेशं विश्वभारङ्गगणसदृशं मेघवर्णं सुरण्यं लक्ष्मीकान्तं कमलनयनं विष्णुभवभयहरं सर्वलोकितनाथं हरिः ओम प्रियाश्री लक्ष्मीस्वरूपनावरदेवृन्दावनितनिधान मुन्नैधान सर्वलोकमहिधान ओमापुरितं दुर्भुव सानुसुदुराधनमहिनाय गच्छते ध्रुवशिवतम जगदेवतत्तुजतिर्नामान्तु नारायणाय यगजाय हरे नमः पूजा धनवर्घाय सहस्रमिति पंचदशेषामुपनिषं स्वानारायणाय पूजा प्रियासीत लक्ष्मी सबना वरदवन्दातं विष्णुशानं निशानं सर्वलोकमहेशानं गरसौ बुवा पैसा ओम नमो सुदर्शदेवी महोदयं सर्वपदवे सत्यनारायण त्याग नमो सब गोत्र अलगा तुम ना सब अलगा जेठा गोत्र जेठा ना निज मुहर उच्चारण कर समस्त अलगा गोत्र नाड़ मुहर उच्चारण मास पाठ कर ओम नमः स्वनंदे सहस्रमुदे सहस्रपाद सुरलोके सहस्रकोटियुगधारि नमो नमो श्री सावित्री सत्यवान पूजा तमहे जंग जंग सदा बहुमगन आराध्याय यगनय नमः पूजन वदन्तुनाथसंविदय नारायण अभिति विद्यार्थं सिद्धियार्थं भोजवत् सर्वविघ्न विनाशाय श्री गणाधिपत अभिनमस्तु गंगेश्वर मुनेश्वर गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जल सनातन कुरु कुरुक्षेत्र गया गंगा प्रभांच पुष्टानि च पुण्यानि पुण्यतीर्थ अस्मिन् स सावित्रीव्रत संकल्प महं करिष्ये पूर्वीय जावन्तु वैकल्पिता तदा शास्त्रे मया सत्य यनुष्ट यज्ञारतं नाम शिव संकल्पमस्तु नियमारण्य कर्माय शुभाय भवतु इटा देई मासे शुरू करिले ओम नमः शिवानंदाय सहस्रमुदे सहस्रबन्धये देव नारायण नादे परम कारण शुक्लदे स्वयं पहिले तोरी सारी
আগনাই দেলে জগত মাত্র হইছিল সুযোগ হেলে মুনিগর কহিলে নহি মুনিগর নিজ দুর্ভাগ্য সুবরি আজ এক বর্ষ মাত্র রহিছি তাহার আয়ুষ রানী রাম যে মহাবিকা পরম ভাবে ভাগ্যঙ্ক সর্বলক্ষণ পুরুষ ଆଉ କହିଲେ ସେଉ ମହାସତୀ ସକଳ ଭାଗ୍ୟରେ ଯାହାକୁ ମନ ଦେବି ତାହାନ ଅନ୍ୟ ବିନା କୃତଜ୍ଞ ସାବିତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ସତ୍ୟବାନ ପର ବିଭାଗ ଭାଗ୍ୟଜନ ସର୍ବପୁରୁଷ କଥା ନାରଦ କଲେ ନିଜ ପୁର ଶୁଭଲଗ୍ନରେ ଆନନ୍ଦରେ ସତ୍ୟବାନଙ୍କ ବନ୍ଧ କରି ସାବିତ୍ରୀଙ୍କର ହସ୍ତ ଗଣ୍ଠି ପଡ଼ିଲା ଧର୍ମରତି କିଏ ଆଉ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ପ୍ରଣମିଲେ ପଥ ମଧ୍ୟରେ କଲେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ସେବା କରି ସ୍ୱାମୀ ଦେଶକୁ ମାରି ନାରଦ ଯାହା କହିଥିଲେ ତାକୁ ମନେ ରଖିଥିଲେ ରହିଲା ଆଉ 4 ଦିନ ମୃତ୍ୟୁ ଲଭିବେ ସତ୍ୟବାନ ସ୍ୱାମୀ ନାରୀର ପ୍ରଭୁ ସାହା ବିପଦେ ବନ୍ଧୁ ଚୋପା ବିଦ୍ୟୁତଙ୍କର ମାନ ମୁରମା ଗନ୍ଧିକାର ପ୍ରଭୁ ଜୀବର ସେବ ଜନ୍ମ ମରଣ ନିୟନ୍ତ୍ର କରି ସତ୍ୟ ତାରେ ଛାଡ଼ିବା ଗିରେ ତା ସାଥେ ସାଥେ ଯାଏ କହିଲେ ଶୁଣ ପ୍ରାଣ ସହି ଆଉ କାଠ ହାଣିବା ସରି ନାହିଁ ବୃକ୍ଷରୁ ଆସିଲେ ଓଲାଇ କହିଲେ ଶୁଣ କାମ କରି ମୋ କାମ ଶୁଣି ସାବିତ୍ରୀ ହେଲେ ବସ କାନ୍ଦିଲେ ଆଉ ଭୂମିରେ ପାରିଲେ ଅନନ୍ତ ସ୍ୱାମୀଙ୍କ ମଥା କୋଳେ ରଖିଲି ସେ ମାତ୍ର କଲେ ସଖୀ ହେବ ଯେ ମୁନି ଭାଗ୍ୟ ସତ ହେବ କି ସନ୍ନ୍ୟାସୀ ମନ୍ଦ ଏକା ମୁନି ସତ୍ୟବାନ ମନ୍ଦ ରଖିଲେ ମୁନିମାନ ସ୍ୱୟଂ ଜମ ନେବାକୁ ଆସି ଅଛି ପ୍ରାଣ ଆୟୁଷ ତାର ହେଲା ସେ କହିବାର ମୋର ନାହିଁ ବୋଲି ଭାବିଲେ କହିଲେ ପ୍ରତି ଭୟାଲ ହୋଇନନ୍ତୁ ବୋଲି ଜନ୍ମ ଥିଲେ ଯେ ମୃତ୍ୟୁ ଅଛି ସହଜ देवी सरस्वती व्यास रूपाय विष्णवे नमो ब्रह्मविदे वशिष्ठाय नमो नमः ओम महिषामयूर भुव गंगाधर श्री गणाधे ओम नमो लक्ष्मीनारायणाय नमः ओम नमो लक्ष्मीनारायणाय नमः नमो लक्ष्मीनारायण नमो लक्ष्मीनारायणाय नमः ओम नमो लक्ष्मीनारायणाय ओम नमो लक्ष्मीनारायण नमः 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 ओम नमो लक्ष्मीनारायणाय नमः ओम शिवासुवासा परिवीतभागा सौश्रियान् भवति अमानः चण्डिराशोकपयोनयन्ति मनसा वेदयन्तो सौश्रेयान् भवति यमानं चन्देराशोकपयोनयन्ति साधो मनसा वेदयन्तः अब ठीक है ओम सिंधुरी पार्थनेशु सिंधुटा सब जरी पे घसी देली माटी सिंधुटा घसी ओम सिंधुरी पार्थनेशु घनासदा तपनोदया धुतस्य धारा विष्णुवादि काष्टा जिन्दमिदुमान नावासे आवाहय भगवद्धारि हरितम पूजा गहन सदा पश्यन्ति सूरयदेव ओम गणपति क्यों हवामहि प्रियणं केवति क्यों हवामहि निधिनं निधिपति क्यों हवामहि वसुमम गणपति आदि पंचदुर्गा सामनुन स्वाहा निवेदयामि नमो रामकृष्णं रामकृष्णं स्वनावासे आवाहय जगज्जयादिष्ट मम पूजा गण जाके वर्धन तत्रैवन्दनं महत्पादश्रेवनं लक्ष्मीनारायणाय कृष्णाय शान्तं अविद्यं इह गच्छय इष्ट मम पूजा कर विष्णुकरं परं सदा पश्यन्ति सूरय दिविव चक्षुरा ततः पुष्पांजलि सब फूल निय धर
अक्षत गोटे गोटे ता सहित धर तापर आरती करबा नमो वै ब्रह्मा विदाये वसिष्ठाय नमो नमः नमो भगवते वासुदेवाय कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय नमो नारायणाय नमो श्री लक्ष्मी नारायण प्रीत्यार्थे सह सावित्री पूजा समय जस्याते क्रियते पूजा तथायुर्देहि जशो देहि श्रियं देहि तुमे वच पुत्र पुत्री प्रपोचञ्च देहि मे गणनाय नमो श्री लक्ष्मी नारायण प्रीत्यार्थ पुष्पाञ्जलिं समर्पयामि पकड़िया हाथ जोड़ी फेरी हाथ जोड़ी जुआर हो पछरे मैं आरती करे नमो नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणाय जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो कान्यसाध्याय योग प्रिया सीते लक्ष्मी सपत्ना अहोरात्रे सुंदात निशान मुन्मेशान सर्वलोक तेरे पकड़ते मथा भृगुण नावासे आदाय यगज यतिष्ठ मम पूजा ग्रहण व्रतेन दीक्षामाप्नोति दीक्षामाप्नोति दक्षिणां व्रतेन श्रद्धामाप्नोति श्रद्धयां सत्यमाप्नुयात् जेन राजा बलिबद्धो दानवेन्द्र महाबल तेन तं बद्धयामि रक्षमां चलमाचल नारायण परिपूर्णमस्तु से नोटारे देखाले नोटाटा पानी दिया बास हे गला जय प्रभु ईश्वर